च मे मयश्च मे प्रियञ्च मे न कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे पश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविश्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे शीलञ्च मे लयश्च मरतञ्च मे मृतञ्च मे लक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्तञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे शोषा च मे सुदिनञ्च मे